के बार मोर हाथ ला टोरहू तेला बतावा। अभी ये देख काय आए हे, ये देखे। अरे पढ़े हैं। दौड़ते हुए आने वाला है और काली पिंवरी चावल सबके ऊपर छिड़काव करने वाला है मंत्र के उच्चारण के साथ। और मोर गांव से ये गांव पड़त हावे 177 किलोमीटर हावे। लगथे मोर आज जाते हुए हालत खराब होने वाला हावे। अभी 3:30 के करीब हो चुके हावे। तो संगवारी हो, अभी भीड़ बहुत ज़्यादा हो गए, तो सिलहाटी वाले बाबा जो है सब कोई ला एक साथ फूंकने वाले हैं। और इस साइड ये महिला जो है सब कोई ला बिठावत हावे लाइन से। तो देखथन कि एक साथ सब कोई ला कैसे फूंकही, किस प्रकार से एक साथ सबके इलाज करही। तो यहाँ पे सब कोई ला एक साथ बिठा दिए गए हैं। अब बाबा जी यहाँ पे आने वाला है, देखथन कि किस प्रकार से सब कोई ला एक साथ कवर करही, एक साथ फूंकही। बाबा जी यहाँ पे सबके इलाज वगैरह करत रहिस, लेकिन भीड़ इतना ज़्यादा हो गई हवे, जेकर वजह से कुछ मन तो बाबा जी के ऊपर ही चढ़ाई कर देत रहिस हवे, जेकर वजह से ओला बहुत दिक्कत होइस, तो फिर वो उठ के अंदर में चले गए हवे। तो संगवारी हो, बाबा जी ये वाले घर में अंदर में मौजूद है और चावल छीत के सब कोई के इलाज एक संघरा करही। व्यवस्थापक मन ह समझा समझा के परेशान हो गए, बट कोई बात नहीं सुनत हे। बाबा जी निकल चुके हैं। चावल छीत के करने वाला है सबके इलाज। ये बताओ, एक आध करके इलाज करवा, तेन अच्छा है, धुन ऐसे करे। के बार मोर हाथ ला टोरहू तेला बतावा चल। मैं मर जहाँ तो इलाज हो जाए तू। नहीं होय बाबा, नहीं होय। तुम अपन लइका ला स्वारथ में रहा है, तो मैं तुहार लइका नो हूँ। नो हूँ। अभी ये देख काय आए हे, ये देखे। अरे पढ़े हैं। समझ गए? ये सब चीजें बंद कर दे, कोई मतलब नहीं है। काबर अपने आप के स्वार्थ के आदमी है, कहा देखे। ये लिख लिख के देवत हे। बाकी मन ह, सब तुम स्वार्थ के आदमी हो। काम हो जाए ना तो बिसरा गए। मैं जात हूँ कहाँ? मैं भोपाल। नहीं करा, 5 दिन के बाद आऊँ। समझ गए? चारों मुड़ा एक भांवर घूमत हूँ, अच्छा लगत, खराब लगत, बोल। मार रहा हूँ। ठीक है बाबा, ठीक है। सुनना, संभाल ले बे। एक आध करके रान, रान, एक आध करके कहा थे, हाँ। संभाल ले बे। का संभाल लेता है? पांच में निकल गए, पांच में घुसर गए। एक भांवर घूम गई, एक कनिक संभाले, हाँ। एक झन आदमी महिला ह संभाली सकी, कोनो ला साथ दिस कर, एक झन आदमी साथ नहीं दे, कोई दे साथ होला, एक झन आदमी साथ नहीं दे। पांच बेर हो गए घुसरत, पांच बेर हो गए बाहर आ, अइसने इलाज होथे। हाँ, पट रे, हाथ जोड़े, फेर बैठा था, फेर बैठू नहीं, फेर वही हाल हो। एक बार मैं कारी पीरी चाउर भारत। सब ला बैठा रहो। नरेश। जनता, जनता पूर्वक, जनता पूर्वक। ज्यादा से ज्यादा भाई 5000 आदमी है, नहीं बना के खड़ा हो। बाबा जो है दौड़ते हुए आने वाला है और काली पिंवरी चावल सबके ऊपर छिड़काव करने वाला है मंत्र के उच्चारण के साथ। कौन है ओकर संग मा? कौन है ओकर संग मा? कौन है? तो संगवारी हो, मैं आप मन ला सिलहाटी वाले बाबा जी के घर ला भी दिखाए हवं। मन देखे हो कि कैसे एक ही राउंड में बाबा सबके इलाज काली पिवरी चावल छीत के करिस हवे। आप मन ला यहाँ के माहौल दिखाओं, सिलहाटी के बाबा के गांव घर के सफर दिखाओं, किस प्रकार से यहाँ के माहौल है वो दिखाओं, किस प्रकार से इलाज करथे वो भी दिखाओं। तो आज की वीडियो बस यहीं तक। वीडियो अगर अच्छा लगिस तो वीडियो लाइक करहू, और अगर आप मन ला यहाँ तक आना है तो वीडियो ला फॉलो करके आ सकते हो। मैं मिलता हूँ आप मन से अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।